हाँ जी। मैं बाहर जा रहा हूँ। ठीक है, आज क्या करोगे बाहर, क्या करने जा रहे हो? एक दोस्त के साथ जाना है। अच्छा, फिर किस टाइम तक आओगे? आ जाऊंगा, शाम तक आऊंगा। ठीक है, जल्दी आ जाइयो टाइम से। ठीक। यो छोरा भी गया, अर किसा समझाए इसे। अरे, एक बार जा समझ तो ले। आए सै। हाँ ताई। ए, मैं तो थोड़ी सी दाल लेण आई थी बेटी। आ तो बैठ जाओ। ना रे, ना, बस बैठती कोनी बेटी। अच्छा। तू ना दाल दे दे थोड़ी सी। हाँ। दाल लेण आई थी। दे भाई। एक कटोरी दे दूँ? हाँ, एक कटोरी दे दे दाल की। ठीक। दे देंगी बेटी फिर मैं तेरी। वो और चाय पानी पी लेते ताई? ना बेटी, चाय पानी पीने का टाइम कोई ना। एक बात कहनी थी ना तेरे ते। हाँ, बोलो ताई, एक मिनट रुक जाओ। हाँ, हाँ। ए बेटी, के जा रहा सै? छोरा के जा रहा सै? एक बार एक काम गए हैं ताई बाहर, किसी ने बुलाया है, शायद किसी दोस्त के साथ गए हैं कहीं। अच्छा। ए बावली, तन्ने ना बेरा। के बात होगी ताई? अरे बेटी, मैं तो तन्ने बालक सोच के बता दूं सूं। अच्छा, मेरा नाम तो लिए मत ना, कदे छोरियां के न्यू कह दे, ताई ने बताई थी। इसी के बात होगी ताई? बेटी, काल वो एक छोरी ने बैठाए जा था। ना ताई, इसी तो बात ना। ना बेटी, देखे, ध्यान करिए अपना। ना ताई, इतना तो विश्वास है, इतनी ऐसी कोई बात नहीं। ना, वो तो ठीक सै बेटी, तू समझदार सै और तू सारी बातां ना आप समझ लेगी। अच्छा। ना, हाँ, ठीक है मन्ने तो बालक सोच के बेटी, न्यू सै के बहू ने कदे ना बेरा हो, और बेटी ध्यान रखिए। अच्छा। ठीक है ताई, चलो कोई नहीं। बेटी, और तू समझदार सै। ना ताई, ठीक है। ताई तो ऐसी बात कहेगी, बताओ। कह ही देती हूँ सब, मैं नहीं रखूंगी इतना ध्यान। क्या करूं, बात तो सोचने वाली है। चले भी जाते हैं कहीं, आप भी जा रहे हैं, बता के भी नहीं जाते किसके साथ जा रहे हैं, कहाँ जा रहे हैं। आज फोन चेक करती हूँ शाम को इनका, तब पता चल जाएगा। कोई नहीं, देखती हूँ शाम को, आने दो आज। बात दिया पतंगा। अरे तमाशा देखूंगी इनका भी। अच्छा, हाँ, मैं तो इसे काम करया करूँ, तमाशा देखण की। ना तो काम में ध्यान, आज तो मेरा ना सारा दिन से, जब से ताई कह के गई ना, उसी बात पे ध्यान हो रहा, दिमाग खराब हो गया बिल्कुल। क्या करूँ, कुछ समझ में नहीं आ रहा। डर भी लगता है, क्या पता मेरे साथ क्या धोखा तो नहीं कर रहे हैं। और ये भी मन करता है, लग रहा है कि विश्वास करना चाहिए, ऐसे किसी की बात नहीं सुननी चाहिए, ध्यान में नहीं रखनी चाहिए। पर क्या करूँ, दिमाग से ही नहीं निकल रही है। ऐसी बात कहेगी ताई जी ने, देखा होगा तभी तो बोल रही है, ऐसे तो नहीं बोलती नहीं तो। आज आने दो, आज पूछती हूँ किसके साथ थे, कहाँ गए थे। लड़की कौन हो सकती? लड़की तो कोई नहीं थी, लड़की के साथ तो किसी के साथ गए नहीं। ऐसे कह रहे थे कि मैं तो दोस्त के साथ गया। चलो आने दो, आज पूछती हूँ शाम को। चलो खाना बना लेती हूँ, आने वाले हो रहे होंगे। आए नहीं, शाम हो गई, कहाँ रह गए पता नहीं। आ गए तो। खाना खा लो। हाँ बेटा। अरे। अच्छा, कहाँ जा रहे थे? कहीं नहीं, दोस्त के साथ जा रहा था, दोस्त की बहन की शादी है तो उसका सामान सुमान लवाना, मार्केट गए थे। अच्छा। हाँ। और परसों कहाँ जा रहे थे? परसों भी उन्हीं के उनमें था, सामान लेने गए थे ना। कोई लड़की भी थी उनके साथ? नहीं, कोई लड़की नहीं थी मेरे साथ तो। ये इतने सवाल जवाब क्यों कर रहे हो आप? हैं? कुछ नहीं, बस मैं तो ऐसे ही टाइम पास कर रही थी, खाना खाया, थोड़ा बात कर लूँ। अच्छा। ना, कोई ना कोई तो बात तो है। नहीं, कोई बात नहीं। चलो ठीक है। कोई आया था क्या? नहीं, कोई नहीं आया। किसने बताया आपको? क्या हो गया? कुछ नहीं। ताऊ जी की मिस कॉल आई हुई है। अच्छा। खाना तो खा लेते, चावल भी बच गए। खाना खा लिया मैंने बस। चलो, ठीक है। यहाँ रह नहीं है ना, बाहर जा रहे हैं। अच्छा, ठीक है। पहले तो कभी नेटवर्क प्रॉब्लम नहीं हुई घर में, अच्छी खासी तो रेंज आ जाती है। पता नहीं बाहर क्यों गए बात करने के लिए, यहाँ पे भी तो कर सकते थे बात। चलो कोई नहीं, देखती हूँ। ठीक है तो। चलो ड्रेस चेंज कर लेते हैं और सो जाओ। सुने? हाँ जी। मैं एक बार वो जाऊँ, मैं हॉस्पिटल में जाऊँ। क्या हो गया? किसके साथ जा रहे हो हॉस्पिटल? ताई का पेट में दिक्कत हो रही है तो उसने लेकर जाना है। फिर वो रहे ना, उनके बच्चे, उनके वो चले जाएंगे। अरे, वो बाहर जा रहे हैं। बाहर जा रहे हैं, फिर मैं अकेली रहूंगी। हाँ, अंदर से बंद कर लेना गेट, मैं तो सुबह आऊंगा, ठीक है? लॉक लगा लियो अंदर से। उनके बच्चे कहाँ चले गए? आप क्यों जा रहे हो उनके साथ? दोनों ही चले गए, दोनों ही नहीं है। अरे मजबूरी में कोई, इसलिए तो फोन करा उन्होंने, हैं? हम भी तो उनके बच्चे हैं। वो बाहर जा रहे हैं दोनों, गांव में गए हुए हैं। जैसा आपको अच्छा लगे, ठीक है। चलो, ठीक है। ठीक है। पता नहीं कहाँ जा रहे, मेरी तो कुछ समझ नहीं आ रहा। अपना टाइम से आ जाइयो, जल्दी करियो। ठीक है। अरे, सुबह हो गई। आए नहीं अब तक, बहुत ज्यादा टाइम हो गया, सारी रात चली गई, कहाँ जा रहे हैं पता नहीं। ऐसा ना हो, ताई सच कह रही हो और मैं यही सोचती रहूँ, कुछ नहीं है, कुछ नहीं है, छोड़ो बात को। पता नहीं, कॉल करके पूछती हूँ कहाँ चले गए। हाँ जी, कहाँ हो? अरे, पूरी रात चली गई, आप आए नहीं। मैं तो सोच रही थी आ जाओगे, कम से कम कॉल तो करनी चाहिए। कहाँ हो, बता तो देना चाहिए ना। ठीक है, फिर आओ, खाना बना रही हूँ मैं, काम कर लेती हूँ थोड़ा। ओके जी, ठीक है जी, ओके। आए सै। ए, ले बेटी, मैं तो दाल देण आई थी तेरी। ले। और बैठ तो ताई, चाय बना दूं। ना बेटी, बैठती कोन्या, बैठण का तो टाइम कोन्या मन्नै। कोई नहीं, कल भी आए थे आप, कल भी नहीं बैठे। बैठ जाओ थोड़ी देर आराम करो, सुबह सुबह और कहाँ क्या करोगे? अरे, जा बेटी, मैं तो 2 मिनट बैठ्या जा सकता। तेरे तो मना सर कोन्या बेटी। आ जाओ यहाँ, आ जाओ, अंदर बैठ जाओ। हाँ, बैठ। बैठ। कित जा रहा सै सूरज? वो रात को कोई बीमार हो गया था, वहीं चले गए थे किसी के साथ। अच्छा। जैसे चिंटू के पापा की कॉल आई थी। ठीक। कह रहे थे ताई जी बीमार हो रही है। अच्छा। ए, चा चू तो बेटी मैं पीती कोन्या। पी लेते चाय ताई जी, थोड़ी सी चाय बना देती। भारी हो जाएगी, चा पीऊंगी तो। चलो। और मैं तन्नै काल समझा के गई थी, क्यों करी गौर तन्नै उस बात पर? करी ताई जी, हाँ, कुछ नहीं। हाँ। चलो देखूंगी मैं, पूछा तो था मैंने, कह रहे थे कुछ नहीं बात ऐसी तो। ना, पहला तो बात दूसरी थी बेटी। अच्छा, मैं तो जान समझाण आई सूं तन्नै, यो नहीं बैठाया बैठाया हांड्या करै सै छोरियां नै। अरे तो बड़ा ध्यान रखा कर इसका। अच्छा, हाँ, और बेटी मैं जाऊँ सूं, कह देंगे, वहाँ आई थी, अरे, लागी होगी मार उतरी। और बेटी मैं तो तन्नै समझा के जाऊँ, बेटी समझदार सै तू और। अच्छा। ठीक है ताई जी। कविता। हाँ जी, आई। पाणी लाइए। ये चंद्रकला के करती है म्हारे घर में? लो जी। और अब आराम है ना ताई को? आराम है। अच्छा, फिर इतना टाइम कैसे लग गया? ज्यादा सीरियस हो रही थी? ज्यादा पेट में दर्द हो रहा था। अच्छा, चलो। ग्लूकोज चढ़ा है। अच्छा। मन्नै ना आप तै एक बात करनी थी। क्या बात करनी है? इतना मुंह उतरा उतरा कैसे हो रहा है? आ रही हूँ मैं, बस 5 मिनट में बात करनी है। ये रहा ना, जरूर कराने के मौका, चंद्रकला आग ला के गई होगी घर में। मुझे ना बात करनी थी कुछ। क्या बात करनी है? बात करनी है, बैठो थोड़ी देर, बात करनी है। बैठता कोन्या, शाम नै बात करिए। नहीं, बात तो अभी करनी है मुझे, बहुत जरूरी बात करनी है। क्या बात करनी है? सीरियस बात। पहले। नहीं, कहीं नहीं जाना, बैठ जाओ। बैठता बूठता कोन्या, वो मन्नै दोबारा जाना है हॉस्पिटल में। नहीं, कहीं नहीं जाना, बैठ जाओ, कहीं नहीं जाना, बात करनी है मुझे कुछ। तू इतनी वो क्यों कर, वो हो रही है, हैं? मुझे ना मन्नै पहले तो खोल के बात बता, के बात है? इतना मुंह उतरा उतरा तो मुंह उतरा कदे भी ना होया, रोण नै क्यों हो रही है? मुझे ना शक है, आप किसी से बात करते हो और कहीं जाते हो रात को भी। रात को मतलब, ये बताओ मुझे, ये पता है ताई जी के पास दो लड़के हैं, के कोई भी नहीं था, आप क्यों गए रात को उनके पास, उनके साथ? तो फोन पे पूछ ले, ठीक है? उस दिन भी आप किसी के साथ बाइक ताऊ से बात करा दूं तेरी। कल रात भी आपने बाहर जाके बात की। तू ताई से बात कर लो, ठीक है? हॉस्पिटल में अभी छोड़ के आया हूँ मैं, नहाने धोने आया था वैसे, ठीक है? मुझे ना किसी से और रोटी लेके जानी है। किसने तेरे कान भरे हैं, मेरे को ये बात बता दे, ठीक है? किसी ने नहीं भरे मेरे कान, किसी ने नहीं। अरे किसी ने तो कान भरे हैं, मेरे को बात बता दे, ठीक है? ये दूसरों की बातों में घर में नुकसान हो जाया करे। किसी ने नहीं भरे मेरे कान। मैं बस, मुझे बताओ कहाँ गए थे, यही बताओ बस। अरे तेरे को बता दिया मैंने, ताई जी की तबीयत खराब हो रही थी यार, मैं उनको लेके गया था, ठीक है, हॉस्पिटल में। अब भी हॉस्पिटल में है ना। नहीं, कहीं नहीं जाना, अपने घर पे रहो। उनके भी बच्चे हैं, वो आप संभालेंगे उनको। रे तू तो माँ के जाए पीछे 2 दिन होए हैं, माँ ने जाए, हैं? और 2 दिन में तेरा चेहरा और ढाल का हो रहा है। किसने कान भरे हैं तेरे? किसी ने कान नहीं भरे मेरे। बहुत ऐसा व्यवहार कर रहे हो भाई आप 2 दिन में। किसी ने नहीं भरे मेरे कान। मुझे फील हुआ तभी तो मैं कह रही हूँ। अरे मेरे को बता दे, मैं तेरे से पूछना चाह रहा हूँ, मेरे को पता तो है, ठीक है, मेरे को बता दे। कुछ नहीं, ताई जी आई जरूर किसी ने कान भरे हैं तेरे। ताई जी आई थी, वो कह रही थी कि मैंने किसी लड़की को देखा है आपको पीछे। कौन सी वाई जो वा चंद्रकला गई थी, मैंने बाहर जाती देखी थी। मैं भी सोच तो रहा था, मैं कहा जरूर कि मैं घर में इसका आना ठीक नहीं। सबके घर उजाड़ा है उसने, ठीक है? वो की बात पे मत वो करे। मैं कितने भी गलत नहीं हूँ, गलत शक नहीं करया करते, गलत शक करेगी अर तो घर बिगड़ जाएंगे, ठीक है? तू घणी वो करे है तो ताई ते बात कर ले, ले मैं तेरी ताई की बात करा नहीं, बस रहने दो, मुझे विश्वास हो गया आपकी बात पे, रहने दो। मेरा फोन चेक कर ले, ताई से बात कर ले, ठीक है? ले। नहीं, बस मुझे विश्वास नहीं, कर लो, कर लो, एक बार चेक कर लो, ठीक है? नहीं, कोई बात नहीं, फिर वो सोचेंगे कि क्या बात होगी। जब इतना बोल रहे हो तो मैं आप पे विश्वास करूंगी, मैं उन पे विश्वास नहीं करूंगी, किसी बाहर वाले पे। मैं कहीं भी कुछ गलत नहीं हूँ, मान जाओ, ठीक? ठीक है जी, बैठो, कोई बात नहीं, जाओ आप ताई जी को संभालो। चल ठीक है, तो मैं फिर जाऊँ ताई धोरे, हैं? ठीक है जी। मैं गलत सोच रही थी, ऐसी बात होती ना तो फोन भी नहीं देते मुझे अपना। और कह रहे कि चेक कर लो, ताई जी से भी बात करवाते कि कैसे ऐसे, अगर कुछ गलत होता तो बात थोड़ी कराते। मेरा ही दिमाग खराब है, मैं किसी की बातों में आ गई।